जितना भोजपुरी श्रोता बानी आप सबके अभय दिवाकर के नमस्कार प्रणाम। आप सबके बीच एक भजन लेके प्रस्तुत बानी। बाओ बाका घड़ी के युग प्यार के लोग अलग समझता मंगल बाबा, लेकिन प्यार बहुत ही एगो पवित्र चीज है। बाओ बाका कि प्यार चिन्हेला कि प्यार चिन्हेला और आदमी कवन जात कि प्रेमी और न चिन्हे के निरूठ कि प्रेमी और न चिन्हे झूठ बात मंगल बाबा तब प्यार चिन्हेला नया आदमी कवन जात प्यार चिन्हेला न आदमी कवन जात प्यार चिन्हेला नया आदमी कवन जात प्यार सब लोग जानता कि कैसन जाए। बाबा कृष्णा राधा के प्यार में भइले आधा हो राधा के प्यार में
प्यार संसार अमृत के बरसात हो, प्यार संसार अमृत के बरसात हो। ओ प्रेमी ना चिन्हे के निरूठ हो, प्रेमी ना चिन्हे के निरूठ के जुठ भात हो। प्यार चिन्हे न आदमी कवन जात हो, प्यार चिन्हे न आदमी कवन जात हो। और का प्यार संसार प्यार संसार प्यार संसार अमृत के बरसात हो, प्यार संसार अमृत के बरसात हो। प्यार ना चिन्हे के निरूठ, प्रेमी ना चिन्हे के निरूठ, ना चिन्हे के निरूठ जुठ भात हो। प्यार चिन्हे न आदमी कवन जात हो, प्यार चिन्हे न आदमी कवन जात हो, प्यार चिन्हे न